बीजापुर में बनत हावे नवा पुलिया। अउ ये पुलिया में कइसे लापरवाही होत हे, येला देखव हमर खास रिपोर्ट म। बीजापुर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 63 म बने पुल के तीर म बने सड़क में चिकना मिट्टी के कारण लगातार दुर्घटना के खतरा बाढ़त जात हे। इहां अवई जवई करने वाला लोगन मन के कहना हे कि ब्रिज के किनारे बाईपास रोड बनाए गे हे, जेमा बहुत चिकना मिट्टी लगा दे गे हे। फेर पानी बरसात के सेती उहां लगातार चिखला होवत हे। एखर कारण कई घांव दोपहिया अउ चार पहिया गाड़ी मन के फिसल के पलटे के स्थिति बन जात हे। ए विषय म सब इंजीनियर महेश कुमार बोइना ह बतइन कि ब्रिज के किनारे बने बाईपास रोड में अभी तक के मुरम या बजरी के व्यवस्था नइ करे गे हे, लेकिन पानी लगातार गिरे के कारण इहां जमीन के चिकना मिट्टी पूरा चिखला हो गे हे। बारिश के बाद ना इसका ना तुरंत ना रिपेयर करना है। क्या है, अभी मिट्टी गीला है, फिर वो डालेंगे ना, गिट्टी विट्टी डालेंगे, फिर वो कीचड़ हो जाएगा। इसलिए ना उसमें अभी रिपेयर करते भी नहीं हैं। डायवर्सन ही बनाए हैं, सुविधा के लिए बनाए हैं ना जनता के। ये कहना चाहूँगा कि ना बारिश तक तो आप थोड़ा सावधानी से ही चलिए वहाँ पे। पुल के दोनों तरफ जोन बाईपास रोड के स्थिति हे, ओला देखत स्थानीय प्रशासन ले मांग करे गे हे कि इहां जल्दी ही बाईपास रोड ला मरम्मत करे के व्यवस्था करे जाए, जेखर ले पानी बरसात म दुर्घटना ला टाले जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।